तुझो बाबा सचो तेड़ी तू आयशा अम्मा जेड़ो तुझो बाबा सचो जेड़ो तुझो बाबा सचो तेड़ी तू आयशा अम्मा अरशन फरशन ते आंगन तुझा चर्चा थो चवा शान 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 तुझो आला आशान तुझो बताओ मान तुझो शाहिद आ कुरान तुझो शान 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 तुझो तोते खुदा जी रहमत आहे तुझी नबी दान से बता आहे तुझो अरबी घोट आगे तुझो अरबी घोट आए घोर मा तुझे घोटदा अरशन फरशन ते आंगन तुझा चर्चा थो चवा जेड़ो तुझो बाबा सचो जेड़ो तुझो बाबा सचो तेड़ी तू आयशा अम्मा अरशन फरशन ते आंगन तुझा चर्चा थो चवा जेको तोखे माउ मञींदो मोमिन आगे जन्नत वींदो जेको तोखे माउ मञींदो मोमिन आगे जन्नत वींदो जेको तुझो इनकारिया जेको तुझो इनकारिया बचदो न कुतो बाहि खां हथ मथे कर चो इंशाअल्लाह जेको तुझो इनकारिया जेको तुझो इनकारिया जेको तुझो इनकारिया बचदो न पुछड़ो बाहि खां अरशन फरशन ते आंगन तुझा चर्चा थो चवा जेड़ो तुझो बाबा सचो जेड़ो तुझो बाबा सचो तेड़ी तू आयशा अम्मा अरशन फरशन ते आंगन तुझा चर्चा थो चवा अम्मड़ वारो नातो आगे जीजल वारो नातो आगे तो सामी आयशा अम्मा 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 चई तोखे पंहिंजा ठारियूं हा वथा माओ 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 तू आ सजन जी माओ तू आ सैयदन जी माओ तू आ लंजारन जी माओ तू आ माओ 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 तू आ जेड़ो तुझो बाबा सचो जेड़ो तुझो बाबा सचो तेड़ी तू आयशा अम्मा अरशन फरशन ते आंगन तुझा चर्चा थो चवा शान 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 तुझो आला आशान तुझो मथाओ मान तुझो शाहिद आ कुरान तुझो शान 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 तुझो।